सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज मदर्स डे है। सभे माय के चरण में हम अपन मूड़ी झुकावऽ ही। गृह मंत्री अमित शाह के स्वास्थ्य के लेके उड़ल हे अफवाह। अमित शाह खुद ट्वीट करके कहलन ऊ एकदम से स्वस्थ हथन। कउनो बीमारी न हे उनका। देश में कोरोना मरीज के संख्या 59,662 तक पहुंच गेल। अबले 1,981 आदमी के कोरोना से मौत होलक हे, त 17,847 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 611 तक पहुंच गेलक हे। बाकी खुशी ई बात के हे कि एकरा में से 318 माने 52% मरीज एकदम से ठीक हो गेलन हे। देश के पुलिस में तेजी से फैल रहल हे कोरोना। दारू खरीदे लेल कमोबेश सभे दोकान पर लमहर लाइन देखल जा रहल हे। अमृतसर में दारू के खिलाफ कुछ लोग रोड पर दूध और लस्सी भी बेचलन। सोनीपत में कोरोना मरीज अस्पताल में डांस करित देखल गेलन। लुधियाना में मिठाई के दुकान त तमिलनाडु में चाय के दुकान खोले के अनुमति भेटायल हे। देश के 42 लाख शिक्षक सभे के ऑनलाइन पढ़ाई करावे के प्रशिक्षण देल जाए। विशाखापट्टनम में एलजी पॉलीफॉर्म इंडस्ट्री के गेट पर शव रख के गांव वाला कैलन प्रदर्शन। एही फैक्ट्री से कल गैस लीक होलक हल, जेकरा में 11 आदमी के मौत हो गेलक हल। सीबीएसई के कॉपी के मूल्यांकन आज से देश के अलग-अलग केंद्र पर कैल जाए। छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के दिल के दौरा पड़ल, उनकर हालत गंभीर है। उत्तर बिहार के जोड़े वाला गांधी सेतु के पश्चिमी लेन 15 जून से चालू हो जाए। बिहार राज्य में जीविका दीदी सभे मिल के बनौलन 24 लाख मास्क। आखिर अब जाके चीन मानलक कि कोरोना मामला में ओकरा से चूक हो गेलन। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ रहा है। अब ले 40,65,870 आदमी कोरोना से पीड़ित है। अब ले 2,78,375 आदमी के कोरोना से मौत भी हो चुका है। अब रूस में बड़ी तेजी से फैल रहा है कोरोना। रोजे 10,000 लोग अस्पताल के दुहारी खटखटा रहा है। कोरोना के लेके दुनिया के तीन गो महाशक्ति अमेरिका, रूस और चीन में तानातनी चल रहा है। एक रिपोर्ट के मुताबिक चूहा से फैल रहा है हेपेटाइटिस ई। नवादा के सिरदल्ला स्थित क्वारंटाइन सेंटर से भागलन 100 गो प्रवासी मजदूर। गया डाकघर शाखा के भेटायल टॉप ब्रांच के खिताब। डुमरिया प्रखंड के पोखरपुर गांव के श्रावणी देवी के मौत महाभारत में अभिमन्यु के देखावल गए मौत के कारण हो गए। ई सगर चर्चा के विषय बनल है। हरियाणा से मानपुर पैदले पहुंचलन 2 दर्जन मजूर। ई सभे मजूर वैशाली आउ छपरा जिला के हथन। शेरघाटी के घाघर गांव में नदी किनारे स्थित हजरत मखदूम सैयद शाह गुलाम रसूल उर्फ चुल्हाई शाह के मजार पर लॉकडाउन के चलते ई बच्छर उर्स के आयोजन न करल गए। और अब कुछ खेल के समाचार। इटली के इंटर मिलान और एसी मिलान 2 महीना बाद शुरू कैलन अभ्यास मैच। भारतीय हॉकी टीम के भेटाए ऑनलाइन कोचिंग। 11 मई के पुरुष सभे के तब 15 मई के महिला खिलाड़ी सभे के प्रशिक्षण भेटाए। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान तो अभी साफ है, गर्मी 37 डिग्री के आसपास है। बाकी मौसम विभाग ऐसा सूचना दिलक है कि कल तक आसमान में बदरी आवत, पानी बरसत, आंधी भी चल सका है। अपने सब बच के रहते थे। और सबसे ज्यादा बचेला है कोरोना से। लॉकडाउन है, सभी कोई घर में रहते, बड़ी जरूरी हो गई तो घरे से बाहर निकलते, बाकी मुंह में मास्क लगा के सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे आते तो साबुन से हाथ जरूर धोते। और चलिए चलिए अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।